जब वो राजा मदन सेन उस फोटो पै आशिक हो जाता है और चंद्रप्रभा न्यू कहण लागी, "महाराज, के देखा?" न्यू बोला, "रे देखिए फोटो कितना बढ़िया।" अक महाराज, इस्से के उसमें बेहोश होण नै हो रहे। न्यू बोला, "रे सुन ले, इस्से नै ब्याह के ल्याऊंगा, चंद किरण का फोटो ले रहा।" अर वा चंद्रप्रभा उसतै एक बात हाथ जोड़ कर न्यू कहण लागी, "महाराज, देखे हम कित जांगे?" ओ मेरे पिया, ना लागे मेरा जिया। ओ मेरे पिया, ना लागे मेरा जिया, जा छोड़ के अकेली हो। मत जाइए मेरे मन के मेली हो। हो मेरे पिया, ना लागे मेरा जिया, जा छोड़ के अकेली हो। मत जाइए मेरे मन के मेली हो। ओ मेरे पिया, ना लागे मेरा जिया, जा छोड़ के अकेली हो। मत जाइए मेरे मन के मेली हो। ये बहुत पुराणी बात है। कदे जब हम छोटे छोटे थे ना, जब गाया करते, आज मेरा ऊं ध्यान में आ गई। पहली कली में देखिए, बाजे की प्रणाली थी, ये बनाया करते इसी सी। कैसे? जिन बीरां गेल्यां इसी बणे वे, बीर जीवती मर जा हो। बिन बालम के चढ़ी हो जवानी, क्यूकर बूटा भर जा हो। भर जा समाई हो, भर जा समाई। नणदी के भाई, मैं तेरा पल्ले लाई। तो ये बतावे, क्यों सौकण तू चावे? तेरे घर में कोई नवेली हो, मत जाइए मेरे मन के मेली हो। ओ मेरे पिया, ना लागे मेरा जिया, जा छोड़ के अकेली हो। मत जाइए मेरे मन के मेली हो, मत जाइए मेरे मन के मेली हो। ये मेरे भाइयां ने 100-100 रुपए से मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद करते हैं। बहुत बहुत धन्यवाद भाई साहब का, 100 रुपए से मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद। जिसने भी करया, उनका सबका बहुत बहुत धन्यवाद करते हैं। माड़ा हाथ दूर हटते हैं, ये भी नहीं पकड़ते हैं। दूसरी कली में न्यू बोली, "महाराज, तेरी इज्जत न्यारी है, तू खामखा, खामखा इस इज्जत का नाश करवाओगा।" न्यू बोला ना, कैसे दर्शाती है? ओए राजा के मां इज्जत तेरी बड़ी होई बोर बदल गया हो। किते भी ना मिले ओ दवाई, तेरे ओ शरीर में लड़ जा हो। नागण जहरी हो, नागण जहरी देखण फेरी, हाथ जोड़ के कह री, बात सुन मेरी, वा सौक से बड़ मेरी। तेरे घर में फूल चमेली हो, मत जाइए मेरे मन के मेली हो। हो मेरे पिया, ना लागे मेरा जिया, जा छोड़ के 35, 37, 38 साल हो गए गंजा नै। अर बीमारी भी आ रही, बतेरी आवै है। म्हारा भी काम हो लिया, पर उन तै अच्छे जिनका कती ए हो लिया। अक नी, फिर भी मैं काम चला दूं इनका, सबका चला दूं, दूसरे महकमे का भी, इनका भी। यो तो एक सिस्टम ए इसा हुआ है। एक थाने में एक दारू पी रहे, आजकल थाने इतने कसूते बना रखे हैं, घणे सुथरे सुथरे लट्टू ला रखे, लीले, लाल अर काले। दारू पी रहा, उन्नै सोची खाणा भी खाणा जरूरी है। अर भाई उस थाने में बड़ गया। स्यामी शीशा भीतर एसएचओ साहब बैठे अर उस तै न्यू कहण लाग्या जांते, "ओए छोटू, ओए छोटू, दो मिस्सी रोटी अर मटर पनीर ल्या।" थानेदार नै सोची, बहुत कसूता गाहक आया भाई। फेर कह दिया, "ओए छोटू, तेरे को सुनाई नहीं देता? दो मिस्सी रोटी, मटर पनीर ल्या।" थानेदार उड़ै तै उठ्या अर लेग्या लाठी, जड़मान का दो मारी कड़ मा, भाट भाट। जब अच्छा दर्द होया ना, उड़ै तै पकड़ के न्यू बोल्या, "हाँ भाई, न्यू मारोगे तो थारा कूण आवैगा?" तीसरी कली में एक एक बोल में कड़ी उलझा राखी है, बनाणिया नै गजब कर राख्या है। उसी उसी तै चल सारी जाण गावां हां, पर कसूती कड़ी उलझा राखी, सुण के देखियो। ओए ल्या तेरे कान खोल दूं इसे बत्ती तोड़ नहीं सै हो, पर म्हारे नै भेज दिए जै मेरे तै लोड़ ओ नहीं सै हो। सारा काम कह दिया, तू कह। ओए ल्या तेरे कान खोल दूं इसे नै, बाकी तोड़ ओ नहीं सै हो। पर म्हारे नै भेज दिए जै मेरे तै लोड़ ओ नहीं सै हो। ना कह ल्याया हो, ना कह ल्याया। लाड लडाया ना, दुख सुख की बतलाया हो, अन्यायी क्यों मोह से उठाई, कदे ना खाई खेली हो। मत जाइए मेरे मन के मेली हो, ओ मेरे पिया, ना लागे मेरा जिया, जा छोड़ के अकेली हो। मत जाइए मेरे मन के मेली हो। यहाँ नहीं जाना, के जी ना लगे, साथिया नहीं जाना, के जी ना लगे। ओ ये मौसम है सुहाना, के जी ना लगे, साथिया नहीं जाना, के जी ना लगे, साथिया नहीं जाना, के जी ना लगे। ओए दैया के माँ राम शशाना, तेरी और रिपोर्ट करूंगी हो। बजे भगत गुरु जी के आगे जाए रिपोर्ट करूंगी हो। मैं जग सारा हो, जग सारा प्यारे हो सारा। महावीर सुन। की चेली हो, मत जाइए मेरे मन के मेली हो। ओ मेरे पिया, ना लागे मेरा जिया, जा छोड़ के अकेली हो, मत जाइए मेरे मन के मेली हो। वाले तू कल फिर आना, नहीं फिर जाना तू अपनी जुबान से। ना बड़े बेईमान से। ओ बेगे वाले, तू कल फिर आना, नहीं फिर जाना तू अपनी जुबान से।